530 वोट खनी सकेगा हमें सारे पोलिंग स्टेशन सा ये नतीजा हैं पीएस 70 टंडो बागो जो गैर हतमी गैर सरकारी नतीजो पीपल्स पार्टी उम्मीदवार अरबाब अमानुल्लाह 2,334 चोरहम वोट खनी अगत्या है बैरिस्टर हसनैन मिर्जा 530 वोट खनी सकेगा है मुख़्तलिफ़ पोलिंग स्टेशन्स जा गैरहतमी गैर सरकारी नतीजा जेके अचन पिया असां शेयर करे रहा आहियूं पी एस सतरि टंडो बागो जा गैरहतमी ग़ैर सरकारी नतीजा पंज पोलिंग स्टेशन्स जा नतीजा आहिनि जंहिं मौजिब पीपल्स पार्टी उमीदवार अरबाब अमानुल्ला ॿ हज़ार टे सौ चोॾहं वोट खणी अॻिते आहे जीडीए उमेदवार बरिस्ट्र हसनैन मिर्ज़ा पंज सौ टे वोट खणी सघियो आहे गैर गैरहतमी गैर सरकारी नतीजा जे अचन पाया अमास शेयर कर रहा हूँ पी एस सत्तर टंडो बाग़ो जो गैर हतमी गैर सरकारी नतीजो है पंज पोलिंग स्टेशन जतीजा गैरत में गैर सरकारी नतीजा जे अची रहा नवस शेयर क्यों पाया पी एस सत्तर टंडो बागो जो जतीजो है पंज पोलिंग स्टेशन से ये है। नतीजा पीपल्स पार्टी उम्मीदवार अरबाब मानुला बजार टे सौ चौदह वोट खनी अगते आ है पी एस सतरि टडो बागो जो ग़ैरहतमी ग़ैर सरकारी नतीजो अवां शेयर कयो उनखां पोइ हिकु गैर सरकारी नतीजो एन ए ॿ नव सांगर जो ई नतीजो आहे पीपल्स पार्टी उमीदवार शाज़िया मरी ॿ हज़ार सौ पंजहतरि वोट खणी अॻिते आहे पंद्रहं पोलिंग स्टेशन्स जा इहे नतीजा जी डी ए उमेदवार मोहम्मद ख़ान जुणे जो हज़ार नव सौ वोट इन ॿ सौ नव सांगढ़ जा गैरहतमी गैर सरकारी नतीजो पंद्रहं पोलिंग स्टेशन्स जा इहे नतीजा आहिनि पीपल्स पार्टी उमीदवार शाज़िया अता मरी ॿ हज़ार हिकु सौ पंजहतरि वोट खणी अॻिते आहे जीडीए उमेदवार मोहम्मद ख़ान जुणे जो हिकु हज़ार नव सौ वोट खनी खनी एक ॿियो नतीजो अवांसां शेयर कयो नाज़न पी एस चालीह सांगढ़ वन जो गैरहतमी ग़ैर सरकारी नतीजो पीपल्स पाटी उमीदवार नवीद देरो ॿ हज़ार वोट खणी अॻिते है 15 पोलिंग स्टेशन्स जा नतीजा जी डी ए ग़ुलाम दस्तगीर राजड़ हिकु हज़ार नव सौ वीह वोट खणी सघियो आहे पी एस चालीह सांगढ़ वन जो ग़ैरहतमी ग़ैर सरकारी नतीजो पंद्रहं पोलिंग स्टेशन्स जा इहे नतीजा आहिनि पीपल्स पार्टी उमेदवार नवीद देरो, ॿ हज़ार चालीह वोट खणी अॻिते है, ग़ुलाम दस्तगीर राजड़ हिकु हज़ार नव सौ वीह वोट खणी सघियो आहे जेको जी डी ए जो उमीदवार आहे गैरतमी गैर सरकारी नतीजा जे अचन पाया शेयर कर रहा हूँ पी एस चाली सागढ़ वन ही नतीजा पंद्रह पोलिंग स्टेशन सा नतीजा जतीजा पीपल्स पार्टी उम्मीदवार नवीद देरो 2040 वोट चाली वोट आ अगत है एन ए ॿ सौ टे ख़ैरपुर जो गैरहतमी गैर सरकारी नतीजो पीपल आहे पीपल्स पाटी فضل पीर फ़ज़िल शाह जीलानी पंज सौ छवीह वोट खणी अॻिते आहे ऐं जीडीए उमीदवार पीर सदरूद्दीन शाह राशदी चारि सौ चारि वोट खणी सघियो आहे एन ए ॿ सौ टे ख़ैरपुर जो नतीजो पीपल्स पीर शाह पंज सौ छवीह वोट खणी अॻिते आहे ऐं जीडी उमीदवार पीर सदरुन शा राशदी चारि सौ चार वोट खणी सघियो आहे मुख़्तलिफ़ पोलिंग स्टेशन जा जेके नतीजा अचनि पिया मां असां शेयर करे रहिया आहियूं एन ए ॿ सौ टे ख़ैरपुर जो ई नतीजो पीपल्स पार्टी उमीदवार अॻिते आहे जंहिं पंज सौ वोट खयां आहिनि सौ चार वोट